त अरब में जे गाल ते कसम खणंदा उन गाल खे वॾो समझदा अहमियत वारी गाल समझदा सहाबा किराम अर्ज़ करण लगा असांखे अल्लाह जो कसम महबूब सां जो ज़िक्र पे कयो सुभान अल्लाह सही फरमायो मूंखे अवां ते भरोसो अवां सही पिया ॻाल्हायो ज़िक्र पे आऊं बि निकिरी अवां ॾे आयो आहियां मूं निहार कई अवां ज़िक्र मुंहिंजो पे कयो ख़ुशि मुंहिंजो रब थी वियो अल्लाह साईं जी तवज्जा अवां ॾे हुई अॼु मामा सादिक मरहूम जे घर में जेको संदन पुट ही प्रोग्राम कयो आहे मुंहिंजा प्यारा दोस्तो हिते असां प्यारे हबीब जी तारीफ़ पिया कयूं ख़ुशि मुंहिंजो रब थी रहियो आहे सुभान अल्लाह अल्लाह पाक जी तवज्जा असां ॾे थी रही आहे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह प्यारा मुसलमान भाई रो जिते मुझे महबूब जो जिक्र थींदो आहे उते आमना जो लाल पाण बि रूहानी तौर पर ईंदो आहे साईं करीम ने फरमायो ऐं मुंहिंजा असहाबो बेशक अवां जो ईमान भलो आहे मज़बूत ईमान आहे अवां मूंसां बदर में भी साथ ॾिनो अवां मूंसां औद में भी साथ ॾिनो अवां खंदक में भी साथ ॾिनो तबूक में बुखूं हुयूं उञूं हुयूं गर्मियों सर्दियों हुयो अवां मुझो साथ कोन थिनो बल्कि अवां नारो हुयो बीठा ताल अल्लाह ये शेवा नहीं है बा वफाओं का पिया है हमने दूध गैरतमंद मऊ का नबी का हुक्म हो तो हम फांद जाए समंदर में दुनिया को महव कर डाले नारे अल्लाह अकबर सुभान अल्लाह अमा मुझो साथ करनी सर अवां जो ईमान मजबूत भलो पर ॿुधो अवां मुंहिंजा मोजिज़ा ॾिसी पोइ ईमान आंदो आहे मुंहिंजो चहिरो ॾिसी पोइ ईमान आंदो आहे पर ॿुधो बेले वारा उथल वारा इस्माइलानी वारा मिहार के वारा जिन मूंखे ॾिठो बि कोन हूंदो न मुंहिंजा मोजिज़ा उन्हनि ॾिठा हूंदा पर झर झंग में मां मुस्तफ़ा जे ज़िक्र जूं महफ़िलूं क़ाइम कंदा नारा हणंदा ख़ुशि थींदा को आलिम सगोरो मुंहिंजो मोजिज़ो बयानु कंदो उहे मोमिन ठरी पवंदा उन्हनि जा चहिरा गुलाब जे गुल वांगुरु टिड़ी पवंदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह पिया चवंदा मुंहिंजा गुलाम उन्हनि मूंखे ॾिठो कोन हूंदो मोजिज़ा बि कोन ॾिठा ॿुधी ईमान आणींदा पर मूंसां पर पुठि अहिड़ी मोहबत कंदा जो बाबा सुभान अल्लाह हाणे हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो मुंहिंजा साहिब जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त मां अॻ में उन्हनि मुसलमाननि खे पाण ॾे घुराईंदुसि सुभान अल्लाह जिन मूंखे ॾिठो कोन आहे जिन मोजिज़ा कोन ॾिठा उन्हनि खे घुराईंदुसि पंहिंजो दीदार कराईंदुसि उन्हनि खे हौज़े कौसर मां प्याला भरे प्यारींदुसि महशर में तो कदे कशाला कौसर ना भरे प्यारी दे प्याला कदे जजरन खे जन्नत जो हक़दार
थई पगदार मुंहिंजी पारत थई पगदार मोहम्मद सोना तू त नदी लंगदार मुंहिंजी पारत थई पगदार सुभान अल्लाह सुभान अल्लाह क्या मुझे भी आश्रम सही आश्रम सही दुआ साईं फरमायो मुंहिंजा गुलामो मूंखे उहे अहिड़ा प्यारा सुठा था लॻनि वणनि जो उन्हनि पर पुछ ॿुधी ॿुधे ईमान ऐं मूंखे सॾ कंदा जीअं मामा मरहूम मोहम्मद सादिक पढ़ाईंदो त मिल मोहम्मद अण ॾिठे अॼु सफ़र ते पियो वञा सुभान अल्लाह बस खयो सभु ॿार पैदा नूर भरते पियो वञा मिल मोहम्मद अण ॾिठे अॼु सफ़र ते पियो वञा बस खयो सभु ॿार पैदा नूर भरते थो वञा केरु मूंसां अॻे भरो थे मिट छॾे ॼाण मोटिया केरु मूंसां अॻे भरो थे मिट लटे ॼाण मोटिया पोइ घर घड़ीअ जो हिची छॾे असली घर ॾे पियो वञा मिल मोहम्मद ॾिठे अॼु सफ़र ते पियो वञा मिल मोहम्मद ॾिठे अॼु सफ़र ते थो वञा आई मुश्किल केरु टारे बस मोहम्मद तो बिना आई मुश्किल केरु टारे बस मोहम्मद तो बिना है कोन मर्द सुक़यामत अहिड़े फन ते पियो वञा मिल मोहम्मद ॾिठे अॼु सफ़र ते थो वञा बस खयो सभु ॿार पैदा बस खयो सभु ॿार पैदा नूर भरते पियो वञा अदा हितो हुतो जी ॻाल्हि कोन्हे कीअं सम्झां ॿोली हितो हुतो जी ॻाल्हि कोन्हे कीअं सम्झां ॿोली बि को बिना समरू साथी अहिड़े दर ते पियो वञा मिल मोहम्मद अण ॾिठे अॼु सफ़र ते थो वञा जेके महबूब जी महफ़िलूं क़ाइमु था के अहिड़ा दोस्त जिन खे हीउ कमु सम्झ में पवंदो आहे पर कॾहिं न अची बीहनि असां पंहिंजे कराची में अस्तग़फुरुल्लाह वञी हिनखे फुज़ूल सम्झो ख़र्च भिजंदा फिरनि पर कॾहिं अची बीहनि त सही असांजो कमु ॾिसनि त सही असां वेही कयूं था पंहिंजे ॾाॾे बाबे जी तारीफ़ कोन था कयूं पंहिंजे मिठे मुस्तफ़ा सुभान अल्लाह रब जो शुक्र था अदा कयूं वेही त रब अलाए काफ़र थियो हा अलाए हिंदू थियो हा वाया थियो हा अलाए छा बुत परस्त थियो हा अलाए छा थियो हा पर मदीने जो घोट तो असांखे ॾिनो जे असांजा बेड़ा पार करे सुभान अल्लाह सुभान अल्लाह इहो शुक्र अदा कयूं वलल आखिरत खैरुल लक मिनल ऊला मुंहिंजा महबूब हर पोई घड़ी तुंहिंजे लाइ भली हुजे तुंहिंजी उम्मत जे लाइ भली सुभान अल्लाह
त जीअं ॿियनि शयुनि में निखार आयो आहे, तरक़ी आई आहे, ये महबूब जे मीलाद जे जलसन में भी तरक्की है। सुभान अल्लाह। अगे हमें याद हो असां नंढा हुआसीं, ओ कंहिंजे घरां भर्ती ईंदो न पुछंदा हुआसीं अमां भर्त किथां आयो आहे, बाबा अवां जी मासी उर्स कयो, अवां जे चाचे उर्स कयो, मामे उर्स कयो, उन्हनि भर्त मोकिलियो। अगे भर्त न ॾींदा, चणनि में पंहिंजो मिठाई कुझु विराईंदा, महबूब जो उर्स कंदा मीला। पर जीअं जीअं दौर पोयों आयो, तरक्की आई, गुल फुल बतियूं लड़ियूं निकितियूं, वरी माण्हुनि शादियुनि में सालगिरहनि में, ऐं मुंहिंजा प्यारा इहो वरी 14 अगस्त ते ॾिसो झंडा फलाना हे हो, ऐं वरी मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ॿियूं जेके बि तकरीबूं आहिनि उन्हनि में, ऐं पोइ असांजे सुन्नी आलमनि फ़ैसिलो कयो त हाणे घर में वेही भत कोन खाइबो, ॿाहिरि निकिरो, हाणे हर शइ में तरक़ी आई आहे, त मिठे मुस्तफ़ा जे मीलाद में बि तरक़ी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॿाहिरि निकिरी रोडनि रस्तनि ते मुंहिंजा प्यारा दोस्तो महबूब करीम जा झंडा लहराए, पोइ मुस्तफ़ा जो मीलाद मल्हायो, सोने हबीब जो उर्स मल्हायो। मुंहिंजा प्यारा मुस्लमान भाइरो, असां ही तरीक़ो कंदा आहियूं, महफ़िल मीलाद कंदा आहियूं। दिल्ली में मुगलिया खानदान जो बादशाह, वो 12 रबीउल ते वॾो मीलाद कंदो। इन वारे सेठानी शाह दुनिया में वॾे में वॾो जुलूस ऐं वॾे में वॾो मीलाद यमन वारो कयो। सुभान अल्लाह। उन्हनि सॼी दुनिया जो रिकॉर्ड कयो। आम तातील हुई ऐं बादशाह उन मीलाद में पाण गॾु। असांजे सिंध में भी माशाअल्लाह हिन वारे साईं क़िबला मुफ्ती मोहम्मद जान नईमी दामत बरकातुहुल आलिया जे जुलूस में मीर कराची में गॾु हुयो, ऐं पंहिंजो वज़ीर अला साईं मुराद अली साहब गॾु हुयो, ऐं सईद गनी वारा इहे बि गॾु हा। इहे बि पहिरियों दफ़ो मदनी सरदार जे मीलाद में पंध हलिया। आस्ता आस्ता ॻाल्हि सम्झ में अचे पई माण्हुनि खे त फ़ाइदो हिन कम मां थियो, तरक्की हितां मिलंदी। प्यारा मुसलमान भाइरो, मुगलिया खानदान जो बादशाह हमेशा रबीउल अव्वल में मीलाद कंदो हो। उनजी सदारत जीअं असांजे मामा सादिक वारनि जे प्रोग्राम जी सदारत साईं काज़ी अब्दुल मजीद जे या बचड़ा करे रहा, साईं काज़ी मोहम्मद साहब करे रहा, अहिड़े नमूने सां हुन मीलाद जी सदारत साईं निज़ामुद्दीन औलिया कंदो। पोइ हिकिड़ी माई हुई, ॿियो नंढड़ो नंढी छोकिरी, उन्हनि पाण में सलाह कई, असां में त ताक़त कान्हे, पाड़े में बादशाह जो वॾो मीलाद लॻंदो आहे, बादशाह मीलाद लॻाईंदो आहे, महबूबनि करीमनि जी दावत आलम ईंदार वाइज़ कंदार, नातो ख़ान नातो पढ़ंदार, हली उते वेही मिठे मुस्तफ़ा जी तारीफ़ ॿुधो, ज़िक्र ॿुधो। उहा माई उहा न्याणियूं जॾहिं बादशाह जे घर ॾे आया त पुलिस वारा सिक्योरिटी गार्ड उन्हनि उन माईअ खे उनजी न्याणी खे धरियो। अव्हां जे लाइ इजाज़त कान्हे का, अंदरि वॾा वॾा माण्हू अमीर तॾहिं न ईंदा, वॾा आलिम ईंदा, वॾा वज़ीर ईंदा, ज़मींदार हारी रईस ईंदा, अव्हां मथां उते पिनो, उनजे करे इजाज़त न आहे। जॾहिं ॿाहिरि निकितो त न्याणी चवणु लॻी पंहिंजी माउ खे, अम्मा मूं ॿुधो आहे त जिते सोहे हबीब जो मीलाद थींदो आहे, ज़िक्र मुस्तफ़ा थींदो आहे, उते मदीने जो नूर रूहानी तौर पर ईंदो आहे। पोइ छा महबूब करीम वॾे उर्स में ईंदो आहे, वॾे मीलाद में जजूं जगियूं हुजनि, जगी मिठाई हुजे, उते ईंदो आहे छा? मां चवणु लॻी न पुट महबूब महिरबान आहे, जेको जिते यादि कंदो आहे मुंहिंजो महबूब उते ईंदो आहे। जंहिं मां पोइ हाणे इहे कयूं
अॼु किलो खनि चांवर वठूं साईं निज़ामुद्दीन जे मदरसे मां ॿ टे तालिब इल्म करायूं उहे साईं जी नात पढ़नि थोरो वक़्तु रधे महबूब करीम जी यादि मल्हायूं अवां जा आशिक हज़ारे आहिनि असांजी यारी क़बूल करे छॾ असल खां अवां जी बानी ये बंदी बेकारी क़बूल करे छॾ नसीब हिन जमायत जा हबीब आहिनि अवां जे हथ में पहिरियों कनी तक अवां जे दर जी ॾियां बुहारी क़बूल करे छॾ अधु किलो चांवर वरितऊं उन घिटीअ में वञो घरो ॿ टे ॿार वठी आयूं उहे नात पिया पुछनि माई जेको टांडो ॿारे साईं जे उर्स जा चांवर रजा साईं निज़ामुद्दीन औलिया बादशाह जे मीलाद जी सजारत कंदो हो सो बि उन ई घिटीअ मां पे आयो त जलसो तयार आहे हाणे साईं अचो साईं पंहिंजे ख़लीफ़नि शागिर्दनि सां पे आयो जॾहिं उन माईअ जे घर जो दर आयो त साईं पेरनि मां जुतियूं कढी हाल वारो बुज़ुर्ग हुयो वॾो अक्षर वारो आलिम हो पेरनि मां जुतियूं कढी माईअ जे दर ते बि चवे पियो या नबी सलाम अलैका या रसूल सलाम अलैका या हबीब सलाम अलैका सलवातुल्लाह अलैका मुस्तफा जान रहमत लाखों सलाम सब बज़ में हिदायत लाखों सलाम जिस होली घड़ी चमका तैब तो चांद सुदना फरले सात लाखों सलाम मौलाए सल्ले वसल्लिम दाइमन अला अला हबीबक खैर खल्क कुल्लुहुम मुहम्मद सय्यदुल अमरीन वस्सक़लैन वल फरीक़ैन उर्दू वल अजमी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सही बिठा खलीफा थियो सही मीलाद वारो घर अॻिते जिते अवां जी सलामत बादशाह जो बंगलो अञा अॻियां निज़ामुद्दीन फरमायो खलीफो शागिर्दो वो घर त परे जिते मीलाद पर मीलाद वारो मोहम्मद मुस्तफा हिन जी माईअ जे घर मेहमान थियो माईअ की देगड़ी रजी आ हथ रजो आ साईं अमीरी फकीरी कोन सदार वमा अरसलो इल्ला रहमतन लिल आलमीन साईं रहमतुल लिल आलमीन गरीबन सां बि प्यार कंदो आहे अमीरनि सां बि प्यार कंदो आहे अहिड़ो अल्लाह से असांखे सुहिणो महबूब अता फरमायो आहे त मालूम थियो त जिते सुहिणे हबीब जो उर्स मीलाद हूंदो आहे उते अल्लाह जो हबीब रूहानी तौर ईंदो आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह असांजे गज़ली नालो अदा मोहम्मद नाम अदा गुलाम अदा मोहम्मद नवाज वारन पे शेर कयो ॾाढो भलो जिते महबूब ईंदो लख मुबारक मोमिनो अॼु हिते बि सुरहानो पंहिंजे हिन महफ़िल में आयो मोहम्मद सुभान अल्लाह मुबारक लख मुबारक मोमिनो अजमियार के सुरहानो पंहिंजे हिन जल से दिल आयो मोहम्मद पानो सुभान अल्लाह रहमत जी बूंद सारे
हसदी नहीं अरशद नूरी नले अजहन जलसे दे आया नहीं जलसे दे जिब्राइल आए जलसे दे जिब्राइल आए सोनी सरवर साना पैजल मीलाद में आयो मोहम्मद पाना सुभान अल्लाह सुभान अल्लाह आखिरी गाल मीलाद में दुआ जी असांजा दुरूद सलाम हदीस पाक में जो म्यार के में वेठो आहे डेले में वेठो आहे इस्माइल में वेठो आहे दुरूद पढ़े तो मलाइका खड़ियो वनी मदीने जे साईं खे पेश कर नाल बुलंद जॾहिं दुरूद महबूबनि जा मलाइका खड़ियो वञनि पोइ हे असांखे मीलाद जा जलसा बि खणी मोहम्मद खे ॾेखारीनि सुभान अल्लाह ऐं मोहम्मद सादिक बरोबर जे पुटनि सुणा तुंहिंजो उर्स मल्हायो मीलाद मल्हायो तुंहिंजी कचहरी कई साईं शाह वली अल्लाह रहमतुल्लाह हे वक़्त जो वॾो सैयद आलिम शेखुल हदीस तफसीर मुहद्दिस जेके असां न चाहे सुन्नी हुजनि चाहे देवबंद जा उलमा हुजनि चाहे अहले हदीस जा हुजनि जेके भी मकतब मकातब फिक्र वो सब शाह वली अल्लाह के मुहद्दिस था बल्कि उन जो किताब दुर्र समीर फारसी ज़बान में सही लिखियो हाने देवबंद जे बिन आलिमन उन जो उर्दू में तर्जुमो कयो दुर्र समीर जो जो अखबारुल अखयार जो भी उन तर्जुमो कया वो भी फारसी ज़बान में अखबार उहा शेख अब्दुल अकबर जलाली उन में भी साईं लिखियो आहे से शाह जॾहिं दुआ घुरंदो हो दुआ हथ खणंदो अल्लाह से के चवंदो रब ऐं नमाज़ पढ़ां थो रोज़ा रखंदो पर मूंखे उन्हनि ते वॾा फ़ख़्रु कोन्हे ऐं नथो चवां त नमाज़ जे सदके छो मूंखे ख़बर न आहे मूं पढ़ी त आहे क़बूल तो कई आहे कोन रोज़ो क़बूल पियो आहे या न हिकिड़ो अमल मां अब्दुल हक जो आहे जो मां रब लवल में तुंहिंजे मुस्तफ़ा जो मीलाद मल्हायो सुभान अल्लाह मीलाद वाले जलसे में भी सलात व सलाम पढ़ंदो आहियां या अखबार अखयार में ॻाल्हि लिखी पिया सलात व सलाम पढ़ंदो आहियां मालिक इन ते भर वसो आहे इहो अमल तुंहिंजी दरबार में कबूल सुभान अल्लाह इन जे सदके क़यामत जे ॾींहुं मां अब्दुल हक जी तोखे पाण शाह वली अल्लाह लिखे थो दुर्र समीर में त मुंहिंजो पीउ शाह अब्दुल रहीम रहमतुल्लाह हर साल मुझे मुस्तफा जो मीलाद कंदो हिकिड़ो साल अहिड़ो फिरी आयो जमात जे मसइले में फुटजन मज़ो न कयो जे पाण वटि करे करे थींदो आहे पैसा हो कोन पोइ साईं टको गॾु कयो टको साईं साहिब टको ॾिठो न शिकारी करी मुंहिंजी कहाणी यादि टको हूंदो टे पावड़ियूं हूंदियूं उनखे टको चवंदा या 5 पैसा हूंदा उन ते पावड़ी विझी त 6 पैसा ठहंदा पैसा हूंदा न पैसा 5 पैसा 12 न 8 न ये 8 न 12 न ख़तम थिया अॻे पावड़ियूं टके जो जोर मूंखे यादि आहे प्यारा मुस्लमान भाइरो पोइ साईं वटि ख़ाली टको पियो टको टे पयूं अहिड़े वक़्त में जेकॾहिं 5 रुपया हूंदा न सोचियो बीमारी शिमारी बि आहे बच्चनि जी रोज़ी बि आहे साईं जो कोन सोचियो साईं जो टके भुगड़ा वठी मदरसे जा तालिब विहारे साईं खे नात पढ़ाई भुगड़नि जी चपटी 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 बाबा मदीने वारे साईं जो सुभान अल्लाह साईं शाम ताईं ते ॾुखारा वॾियूं देगियूं लाहींदो दावत कंदो हिन वारे किस्मत आज सुतो सुबह जो थियो शाह वली अल्लाह पियो लिखे मुहद्दिस जेके सभु आलिम वञनि चए थो मुंहिंजो पीउ सुबुह जो उथियो त ॾाढो ख़ुशि घर वारनि पुछियो ॾाढा ख़ुशि आहियो त चवणु लॻो कल्लो का मूं वारा भुगड़ा
मदीने जे साईं जे दरबार में कबूल थी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सो कीअं साईं फरमायो रात सुतो पियो मीलाद वारे महीने में जन जन सोने हबीब जा उर्स कया मीलाद कया वे सभई मीलाद मदीने जे मीर जे साम्हूं रखिया सुभान अल्लाह मामा सादिक मरहूम जे पुटन वारे उर्स जूं जगियूं शामियाना महफिल सईं जे अॻियां हुई ॿियनि जा उर्स बि साम्हूं हुया मूं सोचियो त हेॾियूं वॾियूं जगियूं आहिनि हेॾा वॾा शामियाना आहिनि हुननि में मुंहुं वारा भुॻड़ा अलाए किथे रखिया हूंदा मुंडे साईं न्यारे फरमायूं शाह इब्राहिम फिक्र न कर तुंहिंजा भुॻड़ा मूंसां गॾु रखिया आहिनि हे भुॻड़ा मूंखे ॾाढा प्यारा लॻा आहिनि जो हूंदे त मूंखे यादि कंदा आहिनि पर न हूंदे शाह इब्राहिम तो मूंखे यादि कयो तो मुंहिंजो मीलाद मल्हायो तोखे ख़ुशी आहे तुंहिंजा भुॻड़ा मुंहिंजे घर में रखिया आहिनि सुभान अल्लाह सुभान अल्लाह पंहिंजे सिंध जो वॾो आलिम मखदूम साईं मोहम्मद हाशिम छटवी रहमत उन जा किताब बि मूं आंदा दुरूद जे मथां पर आहिनि सिंधी पर उन में साईं हर मुश्किलात जो दुरूद लिखियो रोज़ी रिज़्क़ जो दुरूद हर ॻाल्हि खे खणी अच को बच्चे भलो 300 रुपया जी कीमत आहे उन जो तर्जुमो साईं मुफ्ती मोहम्मद जान कयो आहे उन में हफ़्तावार यानी छंछर जी सलात आचर जी सूमर जी ये दुरूद उन में शामिल कया गया प्यारा मुसलमान भाइयों साईं मखदूम मोहम्मद हाशिम जैसा सिंधी में महमूद करीमन जी ॻाल्हि बोल थींदी जंहिंखे रोज़े रसूल ते जॾहिं साईं वियो हो मुआजा शरीफ़ जे सलाम कई त साईं सलाम जो जवाब ॾिनो त वालेकुम अस्सलाम मोहम्मद हाशिम हाणे हाशिमत इलाही आहे सलाम कई जो मूंखे सलाम जवाब मिलियो आहे कई जो मूंखे सलाम मिलियो आहे पोइ वरी फ़ैसिलो कयो हाणे वरी दोबारा सलाम कयो त साईं वज़ाहत जॾहिं दोबारा सलाम कयूं त चिकन लफ़्ज़नि में साईं फरमायो वालेकुम अस्सलाम ठटे वारा सुभान अल्लाह ठठवी मोहम्मद हाशिम तोखे सलाम साईं जे रोज़े मां जवाब आयो उहो जवान उन जो किताब आहे बयाज़े हाशमी बयाज़े हाशमी में साईं हिकिड़ी ॻाल्हि लिखी आहे पंहिंजो नालो ज़ाहिर कोन कई हिकिड़े आशिक़ रसूल ॾिठो हिकिड़े बुज़ुर्ग ख़्वाब ॾिठो पर साईं मुफ्ती मोहम्मद जान चवंदो आहे साईं लिक कई आहे पर ख़्वाब साईं पाण ॾिठो फरमाए थो ॾिसां थो उर्स वारो महीनो आहे मीलाद वारो मदीने जो साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख्वाब में ज़ियारत करायो मौसम मीलाद जी पे हली त साईं के मूं अर्ज़ कयो साईं बेले वारा इस्माइल वारा म्यार के वारा उथल विंदर वारा या असांजे सिंध में माण्हू अवांजे नाले कुकड़ कोंदा माण्हू अवांजे नाले चांवर पचाए रधे विराईंदा चवंदा आहिनि साईं जो उर्सा ख़ुशी कंदा तव्हांखे यादि कंदा ऐं आमिना जा लाल या अदा अवांखे वणे थी आहिनि साईं फरमायो मोहम्मद हाशिम जेके असां खां ख़ुशि आहिनि असां उन्हनि खां ख़ुशि आहियूं सुभान अल्लाह सुभान अल्लाह तव्हांखे मुबारक हुजनि जो महबूब जे मीलाद में सिर्फ़ इहो न त जेके कराइनि था मीलाद उन्हनि जो भलो न अवां असां मदीने वारे साईं जे प्रोग्राम जा बाराती ॼाणी था थियूं महफ़िल में शरीक था थियूं मुंहिंजा प्यारा असां ते बि रब जो रहमत वसी थी पवे त रफ़अना लक ज़िक्र मुंहिंजा मुस्तफ़ा असां तुंहिंजे ज़िक्र खे बुलंद करे छॾ एतिरो बुलंद हाणे अॻा हाजी मोहम्मद अनवर पंहिंजी स्कूल में मूंसां राबितो कई चई गॾिया था ठीकु आहे अचो आया गॾु
हाणे आऊं चवां त आऊं हाजी अनवर ॻाल्हायो त अवां सम्झंदा आहियो आऊं हाजी अनवर हिकिड़ो पंहिंजो नालो ॿुधाई हाजी अनवर पर आऊं चवां आऊं ऐं हाजी अनवर ऐं त पोइ थींदा ठीकु आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह हाणे माना कयो अल्लाह खां सवाइ को माबूद न आहे मुहम्मद जे ऐन आहे हुन इएं खपे अल्लाह खां सवाइ को अल्लाह कोन्हे ऐं मुहम्मद उनजो रसूल आहे पर न ऐन आहे रब फरमाए मुंहिंजा महबूब ऐं ॿियनि लाइ हूंदी आहे तूं असां हिकु तूं असां में ऐन आहे मां ख़ुदा आहियां तूं ख़ुदा न आहीं पर ख़ुदा तूं असां हिकु कलमे जी ऐं मुंहिंजा महबूब पोइ ॾिस त बांग बांग इहा सारी दुनिया में बांग हले थी हाणे हींअर बि बांग हले पई किथे न किथे उते ख़तमु थींदी अॻियां वक़्तु ॿी बांग जो शुरू थी ईअं सिज हले पियो वक़्तु हलनि पिया बांग हले पई यानी साइंसदान बि चवनि था त हिकिड़ो ई इहो कमु आहे जेको सॼो ॾींहुं हले ॿियो आहे काबे जो तवा जेको राति ॾींहुं हले ॾींहुं हले थो बांग हले थी रब फरमायो मुंहिंजा महबूब पोइ जिते जिते बांग हलंदी उते मुंहिंजो बि ज़िक्र थींदो त तूं मुस्तफ़ा सुभान अल्लाह सुभान असांजो ज़िक्र न थींदो इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी मुंहिंजा महबूब करीम क़यामत थींदी माण्हू सभु ख़तमु थी वेंदा जानवर वण टिण सभु ख़तमु थी वेंदा पर मुंहिंजा मिठा महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजो ज़िक्र थी वेंदो नमाज़ी नज़र कोन ईंदा मस्जिदूं कोन हूंदियूं कलमा कोन हूंदा तस्बीहूं कोन हूंदियूं सभु ख़तमु थी वेंदा पर मूं रब खे पकाए आऊं त हूंदुसि न आऊं हूंदुसि तुंहिंजे ज़िक्र खे पियो हलाईंदुसि तो ते दुरूद पियो मोकिलींदुसि तुंहिंजो ज़िक्र कॾहिं बि बंदि कोन थींदो ॿिए नंबर में जेके नबी आहे को म्यार केला नबी आहे को एले लाइ को उथण जे लाइ को इस्माइल लाइ हाणे जेको म्यार कंहिंजो नबी आहे म्यार के वारा उनजी तारीफ़ कनि बसि ऐं इस्माइल वारनि खे हुकुम न आहे उहो पंहिंजे नबी ईअं मुंहिंजा प्यारा दोस्तो नबी ईंदा विया माण्हू उन्हनि खे पंहिंजे ॻोठनि वारा यादि कंदा पर असांजे बाबूअ जो वारो आयो त वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन सोना हाणे वो म्यार के इस्माइल वारो प्रोग्राम ख़तमु हाणे जिते मुंहिंजी ख़ुदाई आहे उते तुंहिंजी मुस्तफ़ाई आहे क़यामत ताईं मां हमेशह मां रहंदुसि मुंहिंजो महबूब रहंदो मुंहिंजा हबीब हाणे म्यार के वारा तोखे यादि कंदा मेले वारा बि तोखे यादि कंदा अॻे हर कंहिंखे पंहिंजो पंहिंजो नबी हो उनखे यादि कंदा हा उहो सिलसिलो ख़तमु जितने तारे खिले और छुप गए कितने तारे खिले और छुप गए पर चांद बदरी का निकला हमारा नबी सबसे आला हमारा नबी सबसे से औलिया से रसूल खल्क से औलिया से रसूल और रसूलों से आला हमारा नबी सबसे आला आखिरी शेरा
ये किताब आ 300 रुपया क़ीमत आहे हिन में रुॻियूं सलाहतूं मुंहिंजा प्यारा जेके आशिक़ खे वठिणो आहे उहो वठे असांजे ख़लीफ़े खां आख़िर में ही शेर गॾिजी पढ़ो महबूबनि जे सदके मुंहिंजा प्यारा निमाज़ जी पाबंदी कयो ऐं पराए हक़नि खां बचो ॿियनि जा हक़ अदा कयो मुंहिंजा प्यारा दोस्तो माउ पीउ जी ख़िदमत इज़त कयो पंहिंजे अंदरि अख़लाक पैदा कयो अहिड़ा मुमिन थियो अहिड़ा सोना बणिजो जो क़यामत जे ॾींहुं महबूब सां गॾु बीहूं त सभु नबी उन्हनि जूं उम्मतूं चवनि त जहिड़ो घोट आहे तेरी फाना थी तेरी जन्ना मुस्तफ़ा शान आवाज़ साहिया अॼु ताईं अहिड़ी रब तो अॼु ताईं अहिड़ी रब तो तस्वीर में तेरी ठाहिया मुस्तफ़ा शान आवाज़ शाहिया रज़ा दीदार अवामा आया नज़र अनवार अवामा आया नज़र अनवार अवामा जी तोखे ॾिठो तेरे पख ॾिठो क़ुरान ॾिनी गवाहिया मुस्तफ़ा शान आवाज़ शाहिया मुस्तफ़ा शान आवाज़ शाहिया नबी